এটা এটা এক নম্বর হইছে এটা পিলা এই উঠ বড় পিলা সংকট পার বসা আগে नहीं करो कहां लागन मन कर बसो किलोमीटर बस स्टूडेंट्स मन बोले हां बोले कर धीरे धीरे खाओ केन खूब पाटी के फोटो काट खूब पाटी के घिचू चना बाबा जी दीदी जल्दी दे दाल ने देबो स्माइल खाऊ खाऊ भी तो झुमरे देना झुमरे उचे टी स्टैंडर्ड हो टिके एक्टिव बी केयरफुल এটা কি রে কবিতা কে এটা কি হ্যাঁ খাও খানা খাও ছবি লাগ দি সারা আমার কে দোনা নি দেলা দি আইছি যা কে জেনটা জোরে